पेश आहे तीर्थ वसंत जी हिकु रचना जंहिंजो उनवान आहे सियाणी अयाणप। आवाज़ ॾिनी आहे माया वसंदानीअ। सियाणी अयाणप। जीअं सिज मंझां तिरवरा तिरकनि, जीअं सिज मंझां तिरवरा तिरकनि, तीअं तेज़ तेज़ तृष्णाऊं तपनि। अज़ली उञ सां लर्ज़े अंग अंग, अज़ली उञ सां लर्ज़े अंग अंग, अचे ज़ोंक मंझि आतिशी उमंग। उसाट सां नस नस तड़फण लॻे, उसाट सां नस नस तड़फण लॻे, ज़िंदगीअ में ज़ेब ज़ीनत अचे। भरपूर मख़मूर इंसान थिए, भरपूर मख़मूर इंसान थिए, शल जीवन जोहर नुमाया थिए, शल जीवन जोहर नुमाया थिए। तुंहिंजो ज़िंदगीअ सां आहे प्यार, तुंहिंजो ज़िंदगीअ सां आहे प्यार, मसाणी ज्ञान खां सफ़ा इनकार, मसाणी ज्ञान खां सफ़ा इनकार। तूं आलापी मारू मूर, तूं आलापी मारू मूर, वैरागीअ जो परलोकी पूर, वैरागीअ जो परलोकी पूर। संदसि जीउ वह जो माण्हू आहे, संदसि जीउ वह जो माण्हू आहे, आप घाती ज्ञान घाणो आहे। हू हिते ॼमी फाथो आहे, गोया पंहिंजे कंध ते ॾाटो आहे, गोया पंहिंजे कंध ते ॾाटो आहे। भाएं हर को भोग आहे रोग, भाएं हर को भोग आहे रोग, पचाए जोग थी पो फिको फोग, पचाए जोग थी पो फिको फोग। हण अंदर टुॿी संसार आहे ठगी, रखी प्रीत उन सां लाशक थींदे लॼी। हिते न ॾिसी चाढ़ो कर परलोक सुखालो, हिते न ॾिसी चाढ़ो कर परलोक सुखालो। आहे बेसूद ज्ञान ध्यान कशालो, आहे बेसूद ज्ञान ध्यान कशालो। चवे थो सो चौपट साध, जीवन आहे अपराध। हिते जा रस तजे दिलि लॻाए अणहूंद ते, हिते जा रस तजे दिलि लॻाए अणहूंद ते। इहो आहे अमोलक ज्ञान कयो जंहिं मुल्क मसाण, इहो आहे अमोलक ज्ञान कयो जंहिं मुल्क मसाण। चओ हरे राम जो आहे अंधन जो अॻवान, हरे राम जो आहे अंधन जो अॻवान।